का यार रवि, हाँ? आजकल दुनिया बहुत चालाक हो गई जाने। बहुत चलाक हो गए यार। क्यों आजकल जानता है क्यों आजकल अपन समझता ही नहीं है गया। अपन ना समझते हैं। अच्छा बताओ भैया मारी जावे काला और लग जावे कुछ नहीं यार, सब तो ही रहे। लेकिन अब कहा बताई क्यों आजकल समझता ही नहीं करते इंसानियत का मतलब क्या होता है। क्या बताई आजकल की दुनिया बहुत चालू निकल के गई है। तो गाना सुना देते ही दुनिया कैसे बदल गई बे। बस सुनाई दे। सुना गजब गजब के लोग बजग में स्वार्थ भइल समाज हो। और दुख में कहाँ बा केहू संगतिया ई दुनिया में आज हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। हित परित हिताई मिताई जात छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू साथ छोड़ देला। जब समय होला कमजोर साथ छोड़ देला। बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। हो बनला के 10 गो साथी बिगड़ला के केहू ना आपन बनैबा कैसे केहू तोहार होई ना। धई के हाथ में हाथ हाथ से हाथ छोड़ देला। जब समय होला कमजोर, जब समय होला कमजोर त हर केहू हाथ छोड़ देला। जब समय होला कमजोर साथ छोड़ देला। वाह वाह, आज की दुनिया ये है। क्या गाना गाए हो भाई, मजा आ गया। एकदम मजा आई।